क्या करण का था? हैं? देख, पायां में जमा ए जी ना ले रहा। खड़े हो। मारे क्यों है? पहली बात तो मन्ने माँ नहीं कह देगा, मैं बस संदीप की माँ हूँ, तेरी माँ नहीं हूँ। और तेरे ती कै बार कह रखी है, घर का, घेर का सारा काम कर लिया कर, और तू खेत में जा बैठा। माँ, भरोटा लेण आया था, फिर गाम हो जाता। गाम में के तेरे चपड़की लड़े हैं? बेटा, तेरा नसीब यो है, तन्ने पूरी उम्र गाम में काम करना पड़ेगा। काम तो करण लाग रहा माँ, काम की के मैं नाट्या हूँ, इब घरां जाके कर दूंगा काम। खेत का काम भी करना जरूरी था। तेरी कौन सी हिम्मत, तू काम ने नाट जा। चल मर ले आगे। माँ, भरोटा ठा ल्याऊं पहले। भरोटा दोफारी में ल्याइए, चल पहले घर का काम निपटा, चल मर ले। इब तो ठा लेण दे माँ, ले आऊंगा। जब तेरे ते एक बार कह दी ना, अक मन्ने माँ मत कह, फिर माँ कहवे है, डग ले इब, अक धक्के मार मार ले जाना पड़ेगा धुर की धुर। चलण लाग रहा। काम करण ने कती जी ना करता तेरा, चल। पूनम। हाँ माँ। तू काम का क्यां तै लाग रही है? ना ना माँ, काम का ना लाग रही थी, यो इंघाण पड़्या था, ठा के धरूँ थी मैं तो। वो महारानी कित सै? मन्ने रोटियां के लगा के आई हूँ माँ। तो रोटी बना के कर ले रही यो काम, तन्ने हाथ लाण की कती जरूरत नहीं है। फ्री में ना टिक्कड़ पाड़े हैं ये। तो माँ वे ही करेगी काम तो, और के मैं हाथ लगाऊंगी? तो फिर घेर में आण की के जरूरत थी? मन्ने हजार बार कह रखी है, तन्ने अपने हाथ तै तिनका भी ठाण की जरूरत नहीं है। जब ये फ्री के नौकर हमने मिल रहे हैं, तो के हो गया? सही कहवे है माँ तू, बस मेरा जी सा ना लाग रहा था घर में, मैं सोची ले थोड़ी हांड फिर लूँ घेर में। तो जी ना लागे ना, अपने टीवी चला ले, फोन चला ले, काम करण की जरूरत ना है तन्ने। ठीक सै माँ, ना करूँ। अच्छा नू बताओ, रोटी खा आई आप? कित की रोटी? मैं तो भीतर बड़ी ए कोनी, उस डांगर ने ल्याई हूँ खेत में तै घेर के। ए माँ, अपना खेत में डांगर बड़ रहा था? ये खेत में क्यां का? अपना वो घर में डांगर बड़ रहा रे, एक जनक, उसने ल्याई हूँ। अच्छा, उसकी बात करो के माँ आप? फिर वो सुबेरा पहले खेत में के करण गया था? इनने काम तै बचण के बहाने चाहिए। न्यू बेरा है, खेत में तो को टोकण तै रह्या, इस मारे उड़े जा लुक्या। सही कहवे माँ, ये तो दोनों एक से हो रहे हैं। या दिव्या सबेरा पहले नहा धो के बैठ गई पूजा पाठ करण, मन्ने ठाई है, मखा हो रहा है ये डोंडरा, खड़ी होकर अपना काम कर ले। सही कह है, करड़ी रहा कर अर इसने काम के लाई राख्या कर। इनका तो सबेरा पहले दो चार टिक जावे ना, जब काम देवे पूरे दिन। जब भी ना देते ये काम है, नकटे इतने हो रहे हैं, फ्री में मिल रहा असल में, इनका के घर तै जा है। छोड़ दे ना माँ, क्यों सबेरा पहले दिमाग खराब करे इनका नाम लेकर। चल, चल घर ने चलांगे। चल, रोटी बन गई होंगी, खावांगे रोटी। अरे जनक, यार मैं थोड़ा जल्दी में था, कोई बात ना, फेर मार लिए पोचा। ठीक सै भाई, मेरा तो यो काम सै, कर लूँगा। अरे तो इतना भोला बन के क्यों दिखावे है? तेरा काम है यो, कर लिए। तन्ने कौन सा मेरी ढाल तैयार होकर ऑफिस में जाना है? हाँ भाई, मेरा नसीब में कित सै ऑफिस का काम, यो ए घर का झाड़ू पोछा करना लिख्या है, करूँगा। ऑफिस का काम करने खातर पढ़ना पड़े है, अर तू ठहरे अनपढ़ गवार। हाँ भाई, सही कहवे है, सब किस्मत की बात होवे है। हाँ, तो इब तेरी किस्मत तो चमके ना, इस फर्श ने चमका ले। अर नू बता, मेरी गाड़ी चमका दी थी कि ना? हाँ भाई, वा तो सुबह ही कर दी थी मैंने साफ। ठीक सै, कर ले तावला काम। सुन, मेरी और माँ की रोटी घाल दे। अभी आटो लगाऊंगी, फिर बनाऊंगी रोटी तो। तन्ने इतनी रोटी ना बनाई है? कर के रही थी इतनी देर तक? सब्जी बनाई और संदीप जी का टिफिन पैक करा है, उनकी बनाई थी चार पांच रोटी। हाँ। फिर एहसान कर दिया, उनका टिफिन पैक कर दिया तो? पहले उठे रे। ये तो टेम में कितना होया है और उठी तो मैं बखत ही थी। कितना काम हो जाओ चाची घर में। फिर न्यू कर, इब भी तन्ने बखत लागे ना, और 2-4 घंटे पाछे बना लिए, म्हारी तो देखी जागी। तो इसमें रोला करने वाली कौन सी बात सै? मैं इब्बे बना दूं, 10 मिनट और दे दो मन्ने। या चाहवे न्यू है कि आपां सारे भूखे मरां, जब मजा आवेगा इसने तो, खुद का तो भोभा भरे बैठी होगी यो। ना ना बेबे, सवेरा का किम्मे कोनी खाया है, सारा घर का काम करूं अर थमने भी बेरा है, जब सारा कुणबा रोटी खा ले है, पाछे रोटी खाण बैठूं हूं मैं। रहण दे, घणी भोली बण के मत दिखावे, हम के तेरे सिर पर खड़े रहवां हां। किमे न किमे खा लेती होगी रसोई में। किसी बात करो हो चाची, मन्नै अपणा तै ज्यादा तो थारी चिंता है, अर मैं कदे भी ना करूँ इसा काम कि अपणा पेट भर लूँ अर थमनै भूखा राखूँ। इब राख तो दिए भूखे, कितनी देर पहले कह के गई थी मैं तन्नै, अक रोटी बणा लिए। कोई ना बेबे, इब बणा दूँ, थोड़ी देर लागेगी। जल्दी जल्दी बणा ले, ना इसा करंट लगाऊंगी अक ये हाथ बिजली की ढाल काम करेंगे। बना रही हूँ। बना रही हूँ। इन रोटियां कै चिपटी रहेगी, घेर का अर गोबर का सारा काम रह रहा है। सूरज भी चढ़दे तपण लाग ज्या सै, गर्मी का तोड़ बैठ रहा सै। जयसिंह की उधर गई थी माड़ी बाहर, ओड़े बाहर लाग गई। बखत तै लिकड़ आऊँ तो ठीक था। हे भगवान, चालणा औखा हो गया गर्मी में, मसां घर लिया सै। हे भगवान, बुढ़ापा में इस उम्र में तो ठा ले ना गर्मी में, तो ठीक रह। बुढ़ापा भुंडा, ये तो नीमड़ा चोखा सै छाया। जनक है, उरै आ बेटा। हाँ दादी। उरे बैठ बेटा, के करै था तू? कुछ ना दादी, बस वो पोछा मारया। पोछा मारै था? अरे तू पोछा क्यों मारै था? घर में दो दो तीन तीन बहू आ रही सै, अर फेर बालक था जिब और बात थी, इब तू ब्याह थ्याया हो रहा सै। लुगाई पै ताईं का काम हो झाड़ू पोछा करणा बेटा? वो दादी, आदत पड़ रही है काम करण की, तो कर ल्यूँ हूँ, के हो गया? अर फेर माँ ना मानै, माँ नै ये कही थी, मैं तो खेत में जा रहा था, न्यू बोली पहले घर का अर घेर का काम कर, पाछे खेत में जाइए। इस लुगाई के बेटा शर्म कोनी, जिस दिन ब्याही आई ना, मेरी तो कदे मानी कोनी। अर तेरे माँ बाप मरे पाछे जब मैं ल्याई हूँ ना, इस लुगाई के तलव्यां में आग लाग रही सै। न्यू सोच्चा सारा काम जनक पै करवा ल्यूँ। कोई ना दादी, ये भी तो अपने ही हैं। अर तो रोटी खाणी है तो काम तो करणा ही पड़ेगा। खुद का घर में होता तो भी काम करणा ही था। मैं न्यू ना कहूँ बेटा, अक काम ना करै, पर काम माणसां आळा करै ना। डांगर ढोर का कर ले, खेत क्यार का कर ले, यो झाड़ू पोछा थोड़ी करया करै। पर समझ में कोनी आंदी इन्हें, ये के चाहवै हैं। इन्हें तेरी जमीन जायदाद तो चाहिए है, पर तू ना चाहिए। न्यू सोचै है कि तन्नै जितना दळ द्यां ना, उतना कम। कोई ना दादी, छोड़ तू इन बातां नै। तन्नै रोटी ना खाई है, चल रोटी घलवा दे दिव्या कने, रोटी खा ले। हाँ, रोटी तो खाणी है बेटा। चल तो। पर वह भी दिव्या नै बणाई होगी ना। आजा। थक गई मैं तो। ओहो, दिव्या, बहुत बढ़िया सब्जी बणा राखी थी। ज्ञान सा आ गया, इसी नरम नरम रोटी, न्याल होगी खा के। न्यू बता, तन्नै खाई सै अक ना, अक औरां नै जिमाण लाग रही है? ना दादी, इब्बे कोनी खाई, थोड़ा सा काम पड़ा है, फेर खाऊंगी। ए खा ले, कोढाणी खावैगी, सारा कुणबा जीम के चल्या जा, पाछै खावैगी, इतणे में रोटी ठंडी हो जा। न्यू कहा करै, पहले पेट पूजा अर पाछै काम दूजा। रोटी खा पाछै फेर कर लियो वो काम। ठीक सै दादी, पहले रोटी खा लूँगी। हाँ, खा ले। माँ। हाँ, आ गया बेटा। आ गया माँ। खा ली रोटी? हाँ, बस इब खा के नै कुरळाई करण आई थी। अच्छा। अच्छा, मन्नै तेरे तै बात करनी है। चल माँ। अच्छा। हाँ माँ, बता के बात सै? मैं न्यू कहूँ सूं, किरसन, या बहू मेरी तो कोनी मानै, पर तू तो समझा ही सकै ना। माँ, अन मेरी कदे मानी थी जो या आज मानेगी? भैंस कै आगै बीन बजाए तो के फर्क पड़ै सै माँ? देख भाई, पहले की बात कुछ और थी, ईब की बात कुछ और सै। कोई आदमी शरण में आ जा तो उसने इतना कोनी तले करे। इसी के बात होगी माँ? अरे बेटा, जनक पै वा बहू इब भी झाड़ू पोछा करवावे है। एक बात बता, उसके माँ बाप गुजर गए अर वो अपणे धोरै पळ्या सै, तो न्यू थोड़ी है अक जमा ए आदमी के फांसी घाल दे। इब तो बड्डा हो गया ना वो। माँ, और इब के करूँ? जब तू कहे तो अक मैं दो चार धर दूँ, या ऊँ तो मानने कोनी, के फिर माँ नान के गाम पटक आऊँ? ना ना बेटा, लुगाई कै मार दिया इसा भीत कै मार दिया, अर फिर गाम छोड़ आवैगा तो पीर में इस उम्र में के पार पड़े सै। लुगाई नै अपणा घर भला हो सै, नहीं तो जगह सही होंदे देर कोनी लागे। तो माँ इब मैं और के करूँ? जिस तरह चाले उस तरह चालण दे, बता के करूँ मैं? बेटा, न्यू के काम चाले करे है, जै यो ना अच्छा लागे तो इसने आपके घरां भेज दो। इब तो ब्याह थ्या दिया, टूक घालण आली आ रही सै, अपणा घर बार संभालेगा। अर एक बात और, मैं भी याके गेल्ले चली जाऊंगी, मेरा भी खर्चा मिट जाएगा। किसी बात करे है माँ, तू क्यों चली जाएगी यां गैल? मैं करूँगा देखां बात, उन्हें समझाऊंगा मानैगी तो, और तो मैं के कर सकूँ सूं माँ? बेटा, या तो जगह सही एक दिन होणी है, जे यो उरा रहूगा, काम करेगा, लोग देखेंगे, वह बेइज्जती करेंगे, अर जे मैं चली गई इसके गेल्ले, तो भी बेइज्जती तो होणी है। माँ, तू इसी बात ना करे, मैं उन्हें समझाऊंगा, ठीक सै? मानगी तो ठीक सै, ना फिर पाछे देखांगा। ठीक सै, जा रोटी खा ले, देख लिए बात करके, जै मानना तो ठीक सै भाई। मानना तो के गए, पर अपणे आले तो करके देखां। हाँ, कोई बात ना भाई, अपणे आले बाणे तो बजावांगे। जा खा ले रोटी, वा बहू घाल देगी। ठीक सै माँ। हाँ, मैं भी थोड़ी बार लेट ल्यूँ। अरे राम रे। अरे सुणै सै के? उरै आ एक बै। हाँ, के कह था? मन्नै न्यू बता, तन्नै वो छोरा देख्या, अच्छा कोनी लागे के? कौन? जनक है, और कौन है? के कर दिया मन्नै इब? अरे और इसते बत्ती के करेगी? वा माँ न्यू कहती, इसकन झाड़ू पोछा करवाओ तू, ओड बढ़ा के झाड़ू पोछा करवाओ, तन्नै शर्म नहीं आवे? तो श्याणा, एक बात बता, नौकरी तो यो करता नहीं, इब इस पे घर के काम भी ना करवाऊं? घर में झाड़ू पोछा कोई काम सै के? डांगर ढोर को करवा ले, खेत को करवा ले, और घर का झाड़ू पोछा करना बहू रही। हाँ तो बहू कौन सा ठाली बैठी है, वा भी काम करे है। अरे तो बहू एक थोड़ी सै घर में, दो बहू सै, दोनों पे करवा ले, अब दोनों ते भी घर का काम कोनी होता। अच्छा, इबे जो खैरात में मिल रहे हैं, इन्हें तो मैं सिर पे बैठा लूं और अपनी औलाद पे काम करवाऊं। घणी अपणे आले ने भी ठाली ना बैठावे, ना आगे जाके तन्ने सेधेगी, के सिर पे बैठावे तू आनी। क्यों सेधेगी? ये कित जाएंगे? ये आड़े ना छाती पे मूंग दलेंगे, इन्हें कड़े ठिकाणा है जाण ने। अरे तू मेरी मान ले, वा माँ कहती मन्नै, अर ये बात माँ नै अच्छी कोनी लागे। माँ ने तो सिखाण का बहुत तगाजा करया। माँ की घणी ना सुण्या कर, माँ की तो उम्र हो ली, माँ ने के बेरा घर क्यूकर चालेगा। अरे इसमें सिखावण वाली की बात सै, तो दिखे ही सै, तू ओड बढ़ा धोरै झाड़ू पोछो करवावे, माँ ने के सिखा दिया इसमें? तो के गलत करया है? के किसी और के घर का करवा लिया? खुद के घर का तो करवाया है। अर मन्नै घणी शिक्षा मत दे, मन्नै बेरा है यो घर किस बल चालेगा, अर मैं अपने आप कर ल्यूंगी जो मन्नै करणा है। हाँ, बात तो या ही सै, तन्नै के मेरी कदी मानी सै जो आज मानेगी? फिर क्यों मनावे है, जब तन्नै बेरा है मैं ना मानूं? अर के मैं गलत ना कर रही? कर रही हूँ ना, तेरे बालकां की भलाई खातर कर रही हूँ। या तो भाई नहीं सुणे, करेगी अपणा मन की। इब मैं माँ ने क्यूकर समझाऊं? माँ तो इन बातां ना समझे ना। सुण। हाँ। मेरे लत्तां का है ना, प्रेस करके रख्या कर तू, कदे भी किते ने जाणा पड़ सके है, मीटिंग चलती रहे है मेरी। ओहो जी, क्यों चिंता करो हो आप? काम करण खातर नौकर रहे घर में, और वो भी एक नहीं, दो दो। अरे फिर भी उन गंवारां ने के बेरा, किते जला जुला देंगे लत्तां ने। हाँ, जला देंगे, न्यू क्यूकर जला दे, उनने मैं नहीं जला दूँ रे। अरे फिर भी मेरा काम तो तू ही कर दिया कर, महंगे कपड़े हैं, उनके भरोसे मत ना छोड़्या कर। ओहो, क्यों चिंता कर रहे हो आप? मेरी नज़र 24 घंटा उनके ऊपर ही रहे है, सीसीटीवी कैमरे की तरियां, कि वे सही ढंग तै काम कर रहे हैं अक ना। एक बात तो है पूनम, बढ़िया नौकर थारे हैं फ्री के, तन्ने भी काम का हाथ ना लगाणा पड़े, फुल मौज ले रही है। आपके ब्याही आ रही हूँ, मौज तो लेऊंगी। और वैसे भी हर किसी की किस्मत पे ना है मौज लेणी, नहीं आप उन्नै ही देख ल्यो। चल ठीक है, मैं जाऊँ ऑफिस में, देर हो रही है। सुनो, ये ऑफिस ऑफिस का काम तो जिंदगी भर नू ही चालता रहेगा। मैं नू कहूँ हूँ, गर्मी गर्मी ना किते बाहर घूमण चालां हाँ, शिमला, मनाली। अरे यार, इतने दिन बाहर थोड़ी जाया करे, फिर घर ने कौन संभालेगा? घर ने संभालण खातर के धरया है इसमें? काम करण खातर नौकर रहे अर उन पर नजर राखण खातर माँ रही। चल कोई ना, देखूंगा, निकालूंगा टाइम। इब जाऊँ हूँ मैं। ठीक सै, टिफिन लेता जाइयो, बना दिया होगा उसने। ठीक है। अरे स्याणे। हाँ। कर लिया के काम? कर लिया काम तो। किमे रह रहा हो तो ले, मैं करवा दूंगा इब। ना, किमे ना रह रहा। अर काम तो आप करो ही ना हो सारा दिन, कदे खेत का, कदे घर का, कदे घेर का, थोड़ा काम रहे आपका जी ने। अरे तो फिर के हो गया, काम तो करणा ए सै। इसने काम करणा कहो आप? तो? नौकरां आली जिंदगी जीण लाग रहे हैं। किसी बावली बात करण लाग रही है, अपना काम घर का काम है, इसमें नौकरां आली बात कित तै आगी? घर में आपां दो ही माणस हां, हम ही कमावां और हम ही खावां। और भी माणस हैं, वे किसे काम का हाथ ना लगाते, खाणा खाणा, जाणा है। या जो स्याणी अपनी सोच के ऊपर बात सै, जे काम ने अपना समझ के करांगे तो नौकर आली इसमें कोई बात ए कोनी। स्याणा, मेरी सोच तो न्यू कहवे है, आपां अपणे पुराणे घर में रहण लाग जावां, उड़े दोनों रहवांगे, ना तो किसे की टेंशन और ना किसे का दूसरे का काम करणा पड़ेगा। किसी बात करे है तू, पागल होगी के? ये मन्ने छोटे से ने ले आए थे, इन्ने मैं पाल्या, पोस्या, ब्याह्या, थ्याया, अर इब तू नू कहे है, इन्ने छोड़ के अपने घर चालां ना। तो स्याणा, आप अपणी मानो हो, वे तो कोनी मानते आपां ने अपणी। गैरां वाला सलूक करे है अपणी गेल्या। तू घणी ना सोचे, इब अपना फर्ज बने है माँ बाबू की सेवा करणा, बूढ़ी दादी की सेवा करणा, ठीक है? हाँ तो करण लाग रे, आपां ने बहुत घणा कर दिया इनका, उनने कोनी सोच्या अपणे बारे में। अरे के घणा कर दिया यार, इब तो टेम आया है इनकी सेवा करण का, इब तू नू कहे घर ने चाल, आपां किते ना चालां, उरे रहांगे, अर इनकी सेवा करनी है आपां ने, ठीक सेवा से। कोनी करनी आपां ने इनकी, अड़े रह के नहीं इन्हें नौकर वाला सुख मिल रहा है। अरे तू पागल है के? के सुख मिल रहा है? संदीप अपना बिजनेस करे है, वा पढ़ी लिखी है पूनम, ना करे काम तो के हो गया? इब आपां बड़े हाँ तो करणा पड़ेगा। शर्म तो थारे किसे की है नी, दोनों रांडी रंडवे देख क्यूकर चोंच के चोंच भिड़ा रहे हो, तमने या ए जगह पाई के? ना चाची, पंचायत ना कर रहे, वो मैं तो काम की पूछण आया था, किमे काम रह रहा तो करवा दूं। फिर काम करण आया था तो काम करो, आड़े क्यां तै चोंच के चोंच भिड़ाई खड़े हो? ना, काम तो चाची मैंने कर लिया सारा। आड़े का ए करया होगा, घरां तो सारा पड़्या है। ठीक सै। इब कर देंगे, चलो। आगा आगा हो लो दोनों जने। आप क्यों कर दोगे जी? घर का काम मैं कर लूंगी। चाची, ये इब्बे तो खेत का काम करके आए हैं। फिर खेत का काम करके आए तो के इसका हड्ड पाट गया? गेल लाग के करवा देगा। चले। ठीक सै चाची, करवा दूंगा। चाची, घर का थोड़ा ही तो काम सै, मैं आप कर लूंगी, इन्ने रहण दो। तू क्या कर लेगी? जब घर का काम एकली ने करणा पड़ गया ना सारा, तो रोटी हमने 2 बजे देवेगी। दोनों जने गेल लाग के फटाफट कर ल्यो। जावां काकी। जावां के? आगा आगा हो ल्यो। घेर देखण के तो आड़ देखे, काम तै बचण की मारी आड़ खड़ी है, गेल उस खसम ने खड़्या कर रही है। बता, हजार बार कह रखी है, अक काम टाइम पे कर दिया करो, फिर चाहे तम किम्मे करो। उड़ै खड़े खड़े बत्ते घड़न लाग रहे हैं, सारा काम छोड़ के। के हो गया? क्यों बड़बड़ा तू? के बड़बड़ाऊं हूँ? काम तै लुक के खड़े थे दोनों जने उड़ै। इनती हजार बार कह रखी है, काम टाइम पे कर दिया करो, फिर चाहे तम किम्मे करो। ए तो अंगूरी, क्यों टाबरियां के गेल्ले पड़ी रहे है? काम सारे मिल के कर लिया करो, इन्हें के थोड़ी जड़ रखा है बेटी। माँ दोनों टाइम की रोटी खावे, धड़ी धड़ी पक्का खा जा है, काम भी ना करवाऊं इन पे। और फिर कुण ना करता काम? संदीप ड्यूटी पे ना जाता, अक इका बाबू खेत में ना करता, कुण ना करता काम? ये तो घर का काम घणखरा के ये करे सै। उस दूसरी बहू ने भी कह दिया कर थोड़ा बहुत, वा भी हाथ पल्ला हला ले, भीतर तै लिकड़े कोनी वा तो। अर ये तो खेत का न क्यार का न घर का, सारा चूल्हा चौका का सारा करे, मैं सारी हाण देखूं सूं। घणी छो में ना आवे, बालक्यां ने सारयां ने बराबर रख्या करे। ये भी इस घर के सदस्य हैं। माँ इस घर के सदस्य कोनी, तन्ने सिर पे ल्याके बिठा दिए ये म्हारे। अर तू न्यू और कह है, अक इन पे काम ना करवाऊं। तू बावली हो रही सै के? माँ न्यू कद कह सै तू इनकन काम ना करवावे? काम करवा, अण कन भी करवा, उण कन भी करवा। तू सारी हाण इनके पाछे क्यों पड़ी रह सै? सारे अपना अपना काम कर रहे हैं, पर इन तै तो कह के करवाणी पड़े है। जब इननै न्यू बेरा है अक रोज इननै यो काम करणा है, फेर भी इतना नकटपणा। माँ, काम करके आया था खेत म्ह तै, अर घेर मैं भी न्यू ही गया था इस धोरै, किमे काम बच रहा तो बता दे, कर द्यांगे। हम कोई काम तै बचते ना हांडां। बस बस, घणे सूधे बण के ना दिखाओ। अर माँ, इस घर में रहेंगे ना तो काम तो करणा पड़ेगा। ठाली बिठा के तो मेरे पै ना खवाया जा, तेरे पै खवाया जा तो तू इननै लेके न्यारी हो जा। ये मेरी के तनख्वाह है, मैं कित तै खुआऊंगी ठाली बिठा के? काम तो करणा पड़ेगा, पर मैं न्यू कहूँ सूं, इन्हें अपणे करके राख है। राख राखे हैं अपणे करके, ये इस घर में राख लियो थोड़ा है के? गैरां की औलाद ल्या के गेर दी इस ढूंढ में। अर इब न्यू कहे इन पै काम भी ना करवाऊं। भीतर मर के काम कर लियो, इब पंचायत बिठाई तै कोई फायदा कोनी। भाई, या लुगाई नहीं समझे, मन्नै तो गध्यां ताईं बा लिए। बेटी कह के मन्नै समझा ली, बहू कह के मन्नै समझा ली। भाई, समझ में नहीं आंदी, या के करके मानेगी, इसके पायां तले के आ रहा सै। माँ, तू मन्नै कह तो सै अक इसनै समझा, तड़के 1 घंटा समझाई थी, पर इसके दिमाग में आवे कोनी कोई बात। भाई कृष्ण, लुगाई के तो मानै आप तै, अर ना नहीं मानै अपणे बाप तै भी। या तो वो माँ तै सै। थोड़ी बहुत भी नहीं निकले, और बड़ी कह सै तो किमे की मान ल्यूं ना। अर रही काम की बात माँ, हम तो फिर भी नौकर राख ल्यांगे, थोड़ा बहुत खर्चा ही तो बढ़ेगा। पर इननै कित ठौड़ ठिकाणा है? जै इनका चाचा ताऊ राखता तो दादी लेके ही क्यूँ आवै थी इननै? या बात तेरी दादी नै अर तेरे बाप नै कुण समझावै? वे तो बस न्यू जाणै हैं अक मैं इननै दुखी राखूं हूँ। दुखी के होणा था माँ, जे इस घर में रहवै है, खावै पीवै है, तो काम तो करणा ही पड़ेगा। या ही मैं समझाऊं थी। आज तड़के पूरे सिर पर चढ़े हैं मेरे, तेरी दादी अर तेरा बाप। पर मन्नै भी कह दी अक मैं तो न्यू ए काम करवाऊंगी इन पै। फिर माँ, दादी और बाबू के के दिक्कत है, ये काम करें हैं तो? तेरे बाप नै तो मैं आप संभाल लूंगी, उसनै तो मैं समझा दूंगी, वो ना बोलै फेर मेरे आगै। अर रही तेरी दादी की बात, वा तो न्यू चाहवै है अक अपणे बाळकां पै भी काम क्यूँ ना करवाती। बता, मेरे बाळक उनके बराबर ला दिए उसनै तो। माँ, साफ सीधी बात सै या, मेरे पै काम कोनी होवै। मन्नै कदे अपणे घरां ही काम ना करया, अर जब मेरा लोग कमाण लाग रह्या, मन्नै काम करण की जरूरत के सै? ए बेटी, तू क्यां नै चिंता करै है? तन्नै तो मैं काम की कहंदी ए ना, काम तो उन्हां नै करणा पड़ेगा। सही कह है माँ, आपां क्यूँ चिंता कर रहे हां? काम तो उन्हां नै करणा है, जी राजी राजी कर ल्यो, जी ना राजी मैं। हाँ, ए बहू। हाँ दादी। ए यो के पहर राख्या सै? मन्नै न्यू बता, तू इस घर की बहू सै अक छोरी? तन्नै ना बेरा दादी मैं के सूं, मन्नै बताणा पड़ेगा? जद यो इसा परान पहर राख्या है तो बताणी तो पड़ेगी। क्यों दादी? बेटी, यो गाम सै, शहर कोनी। तो इन कपड़्यां में के कमी है दादी? ए अच्छाई के सै इनमें? देखिए, सारा गात तो न्यू का न्यू चमकै, बांह इसकै सै कोनी। तेरा सुसरा भी सै इस आंगण में, तेरा जेठ भी सै, मैं भी सूं, तेरी सासू भी सै। किमे बात होई, ढंग का कपड़ा पहरया कर। दादी, किमे काम था अक ये प्रवचन ही सुणाणे थे तन्नै? ए, यो परान देख के के काम बताऊं तन्नै? ऊं तो तू न्यू कहवै अक वा तो गैर सै, अर मैं इस घर की बहू सूं, तो यो पहरेगी के? हाँ, तो वा पहरे है ना खूब बढ़िया कपड़े, उस तै कह दो काम की, मन्नै ना टोक्या करो। टोकां क्यों नहीं भाई, थोड़ी बहुत शर्म का बीज होगा। अक ये संस्कार सीखे थारे घरां, सिर उघाड़े रसोई में बड़गी, कदे सुधा जूती बड़ जा रसोई में, कदे बिना नहाए बड़ जा। काम का टोला लाणा नहीं, फैशन में टूट रही सै। दादी, आजकल की बहू हूँ मैं, पर आजकल का यो ही फैशन है। पढ़ी लिखी हूँ, उसकी ढाळ गंवार कोनी। हाँ भाई, या तो दिखणे लाग रही है, पढ़ी लिखी सै। चार अक्षर के सीख लिए, शर्म लिहाज, रिश्ते नाते सब किमे भूलगी। बस पतला कपड़ा पहरणा, सिर उघाड़े हांडणा, सबकै आगै जबान चलाणा, यो ही सीख्या है। तेरे तै तो वा गंवार भी अच्छी, इज्जत तो करे बड़ा छोटा की। वा करे है ना थारी घणी इज्जत, उससे पे करवा लो, मेरे तै कोई उम्मीद ना राखियो। या तो दिखणे लाग रही चौड़ा पड़ी। बेटी, मैं कै दिन की सूं, मैं क्यां खातर उम्मीद राखूंगी? उम्मीद राखेगी तो तेरी सासू, जो तन्नै सिर पर धरे नाचण लाग रही सै। मेरा के है, ठेकरा घाल्या दूध सै, 2 दिन में, 4 दिन में सांस लिकड़ जांगे। आई थी पाणी पीण, तन्नै देख के पाणी घूंट भी ना भावै। अरे आजा तावळे तावळे, घाम हो रहा है पहले। घाम में तो भीजे ही हाँ, खुद लेके आया मन्नै भी अपणी गैल्यां। अरे तो यो काम भी करणा जरूरी था। तो यो काम तो सांझ नै हो जावै। अरे 4 बजे लाइट आओगी, सांझ कब हो जाता? ये आगे तो बढ़िया है ना, उसाए घाम शाम ने भी रहता है वो। मन्ने बेरा है, थमने मेरी तो माननी ना, अपनी चलानी है। अच्छा, तेरी मान के मैं मेरे अपने काका काकी दादी का खिलाफ हो जाऊं के? मैं खिलाफ होण की कोनी कहंदी, पर उस घर में भी तेरा किमे अधिकार होगा, कोई फर्ज भी बनता होगा। अगर ना, खुद तो काम में पड़े पड़े, अपनी लुगाई ने भी गैल लिया रख। अरे फर्ज बनण लाग रहा, आपां सेवा करण लाग रहे, मैं घर का काम करण लाग रहे, सारे सब किमे राजी राजी होण लाग रहा है। राजी राजी दिखे? अरे वे तो एसी तै बाहर कोनी निकले, अर आपां सारी हाण काम के लागे रहवां। क्यों, के कोल्हू के बैल बना रखे हैं के उनने आपां? अरे तू काम करके दुखी कां तै हो रही है? जै तेरे तै काम ना हो ना, तो तू भी कर ले आराम, मैं आप कर लूंगा काम। श्याणक, किसी बावली बात करो हो, आपकी धर्म पत्नी हूँ मैं, और आप सारी हाण काम के लागे रहो, फिर मैं क्यूकर बैठ सकूँ हूँ? ना, मेरा जमीर कोनी गवाही देंदा। बस तो फिर, जब तो तन्ने काम खातर साथ ले आऊँ हूँ ना, और तो कोई सै कोनी सुननी है मेरी। या ही तो बात है, सारा दिन काम के लागे रहो, फिर भी आपकी कोई कोनी सुने। इसे बात का दुख हो सै मन्ने। अरे तू छोड़ इन बातां ने, चाल इब कुएं पे वो पाइप और घलवा दे, फिर चलांगे घरां। चलो। मटका भी खाली पड़्या है, कोई काम टाइम पे नहीं पावै इस घर में। ले मन्ने भी दे दे गिलास। पाणी तो जब दे दूं ना, जब उस बुआ ने यो भर रख्या हो, फिर तम न्यू कहोगे, अक उसने कहा है। देख ले, आज नहीं कही थी मन्ने बासण भरण की, आज खाली छोड़ रख्या है। फिर के बात होगी, भर देगी, कह दे। इब तो वो मन्ने खेत में भेज रखे हैं, वो बाजर सूखण लाग रही, लाइन बदलण गए हैं। हाय अंगूरी, तेरी शर्म ने के ले गया? देखिए, किसा घाम पड़े है, आदमी भुलस्या कोनी जा, इसी गर्मी में खेत में भेज दिए तन्ने। उनका किम्मे कोनी बिगड़े माँ, तू इतनी मेर ना लिया कर उनकी। क्यों है, वे के इंसान कोनी, काठ की देही सै के उनकी? यो लैन बदलण आला काम सांझ सवेरे होया करे, दोफारी में नहीं। तू अच्छी बात करे है माँ, तड़के सांझ घर के भी काम होवे हैं, खेत क्यार का तो दोफारी में होगा फिर। या बात किसने कह दी? खेत क्यार का काम दोफारी में हो सै? कोई जाया देख्या सै दोफारी में? नूला लाग जा ना लोग, वे भी दोफारी में घरां आवे सै। माँ, मन्ने तू कई बार समझा ली, अक उनकी इतनी मेर मत ले, उनने सिर पे इतने मत बैठावे, मत बैठावे। ज्यूकर चाल रहा है, न्यू चाल लेण दे इस घर ने। क्यों है? क्यों चालण दूं? बालक वे भी मेरे हैं, अर मन्ने दया आवे सै। कोल्हू की ढाल पीड़े राखो तम उनने दोनों धणी बीरां ने। हाँ तो फिर हजार बार कह ली, तेरे बालक तै लेके हो जा न्यारी। एक बार फेर कहिए अंगूरी। माँ देख, मेरे तो माथा लागे मत। मन्ने कई बार कह ली, जै तन्ने वे ठाली बिठाणे हैं तो न्यारी हो जा, और जब वे इस घर में रहेंगे तो काम तो उसने सारे करने पड़ेंगे उनने दोनों ने। किस तै हो जाऊं न्यारी? कृष्ण मेरा कोनी, तू मेरी कोनी, अक संदीप मेरा कोनी, अक एक जनक ए सै, मन्ने सारे एक से, अर तू मेरे बेटे तै न्यारी करेगी के मन्ने? हमने तो तू अपने लाए ना रही, अपने लाओ तो ये बात ना बोले। ए अपने सै न, जिब्बे मैं समझाऊं, दूसरा नहीं समझाए जाया करदे। अंगूरी, मान इस बात ने। तेरे इब राम का नाम लेण का टाइम सै, घर के पचड़ा में मत पड़े बीच में। हाँ तो तेरा भी घर संभालण का टाइम सै। हाँ तो संभालण लाग रही। मेरी लाडो, बखत तै संभल जाएगी, ठीक रहेगी। बहू तन्ने दोनों एक सी राखनी चाहिए। उसने भेजा खेत में तो उसने भी भेजा कर। मेरे पे बराबर ना राखी जा। मेरा छोरा एक गड्डी नोट ल्यावे है आए भी ने, और वो के करे जनक? हाँ, यो तेरा मुंह में तो बात आवे सै कि तेरा छोरा एक गड्डी नोट ल्यावे, उसने सिर पे ना धरे इतनी, पाछे तेरे सिर में खड़े करेगी और ना पटकी जावे एकदम तेरे पे। फिलहाल तो सिर में खड़ा तन्ने कर दिया मेरे, इब अपने बेटे ने सिखावेगी। ए, तू मेरी बात तो सुन ले। देख तो, मैं न्यू कहूँ, इस लुगाई के एक कान्या तलक नहीं जांदी, समझ में नहीं आंदी या कद समझेगी। छोरा कह के छिक लिया इसने, मैं कह के छिक ली इसने, पर बेरा कोनी, यो जनक इसने इसा भूंडा लागे सै जिसी कुत्ते ने ईंट। ना माने भैया लुगाई, ओड़े नीम तले जाके पड़ूं, आड़े लहू और बलेगा बिना काम का। इतना ही कर ल्यो, सारी हाण सुणन ने मिल जा है। बूढ़ी पंडा नहीं छोड़ती, के इनने बेरा ना के घोट के प्या रख्या है। अरे क्यों बरड़ावे सै? के बरड़ाऊं हूँ? मन्ने कई बार कह लिया, नी माँ ने समझा दे, अब काम के मामले में बीच में नहीं बोलेगी। मेरे आगे ये गीत मत गावे, मेरे पहले छाती में दर्द उठ रह्यो सै। तेरे के हो गया श्याणा? अरे दर्द उठ रह्यो सै मेरे। किमे उल्टा सीधा तो नहीं खा लिया है? अरे के खाऊं था, ये घर की रोटी, और के नया खाया सै मन्ने? फिर के हो गया? बेरा है ना। असल में यो होक्का इतना पीवे है, उस तै छाती में ही दर्द होगा और के होगा? आज तो सुबह तै होक्को ना पियो सै मन्नै, क्यां का होक्का पी लिया? फिर आड़ै न्यू दाबी तै ठीक हो जाएगा, डॉक्टर कै जा। तन्नै भर के दिया सै एक आधा होक्का। यो काम भी मैं ही करूंगी। ओ जनक क्यां खातर है, एक आधा भरवा लिया कर उस पै। तेरे तो वह खटकै सै वह बालक है। होक्का मैं पीऊं और चाहे ना पीऊं, तेरे तो वह बालक खटकै सै बस। कती अपनी माँ आली भाषा बोलै है तू भी। तो और किसकी भाषा बोलूं? मेरी माँ कै जन्म लिया सै, उस्से की भाषा बोलूंगा। अपने बालकां कानी भी देख ले, वे जनक तेरे बालक ना हैं। तू न्यू कर, एक पाणी को गिलास ल्या दे मन्नै। ल्याऊं हूँ। या और के नई बीमारी आ गई इब घर में, अर पाणी भी मोटर चला के ल्याणा पड़ेगा। महाराणी आज बासण भी ना भर के जा री। अरे तू ल्या दे, बासणां में ना सै तो किते होद हाद म्ह तै ल्या दे। ल्याऊं। अर सुणै है के? पाणी ल्यावै ना एक गिलास। ल्यावै है। ल्यावै है? कौण ल्यावै है? नौकर, और कौण? बता, नौकर के होते हाणे भी मैं पाणी ल्याऊंगी के? अरे जनक यार, पाणी ल्याण में ही बहुत देर लगा दी। तन्नै बेरा है ना, आते ही पाणी ले आया कर। ओ भाई, काम तो लग रहा था। जा, कर ले। घर में दो काम सै, पर इसके काम में खत्म ना होवै पूरे दिन। बेरा ना क्यां का लाग्या रहवै है। खैर छोड़ो, न्यू बताओ, किसाक दिन रह्या आज आपका? अरे मैं न्यू कह रहा, एक बढ़िया कॉन्ट्रैक्ट हाथ लग गया है, लेकिन उस खातर है ना फिर शहर में ही जाणा पड़ेगा। हाँ तो अच्छी बात सै, चाल पड़ांगे, के दिक्कत सै? फिर अड़ै घर नै? ओहो, घर नै कौण से अपणे बालक रोवै हैं? क्यों सोच्या करो इतणा? पहले तो काम काम की कह्या करती, इब तो कपड़्यां की बाबत और सुणावै है। अक के पहर राख्या तन्नै, ये ना पहरया कर, वो मत पहरया कर। मैं तो शुरू तै इसे कपड़े पहरूं हूँ, आज ताईं तो किसी नै दिक्कत हुई ना है। बेरा ना दादी नै के दिक्कत सै? अरे बुढ़ापे में दादी का दिमाग सटक लिया, अर किमे ये कर देते होंगे। तू पहर लिया कर जो तन्नै पहरना है, क्यों उनकी बातां नै सुण्या करै? जब्बे तो कहूँ हूँ, चालो शहर में, आपका काम भी हो जाएगा अर मेरे मन की हो जाएगी। ठीक सै, तो करूँ फिर काल चालण की तैयारी, तू कर पैकिंग अपणी। ठीक सै। बेटा जनक, तू एक काम कर, देख बहुत हो लिया, तू न्यारा हो जा। न्यू के देख बेटा, मैं सही कहूँ सूं, न्यू इतना धंधा पीटै अर तेरी कुत्ते जितनी कदर कोनी। इतना तो थम धणी बीर दाऊं आड़ै पां मोकळे सो, किते न्यारा करके खा ल्योगे, काम ए तो करणा सै बेटा। कोनी मानै दादी ये बात ये। किसी बात करै है दादी? मैं तन्नै एकली नै छोड़ के क्यूकर न्यारा हो जाऊं? जब तै माँ बाबू गए हैं, तन्नै ही तो पाळ्या हूँ, तेरे साथ तो रह्या हूँ। बेटा जनक, या बात ना बोलै, मेरा एक पोता और भी सै। अर फिर तन्नै तो ये देख के राजी भी कोनी ना, मैं न्यू तन्नै देख के राजी कि तू सारी हाण पीसे जा अर एक जणा राज करे जा। बेटा तू मेरा कह्या मान, मन्नै जिस ढाळ राखेंगे, इनके गेल्यां रहणा पड़ेगा ना। पर दादी, मैं तो तेरे बिना ना रह सकता ना अकेला, मैं ना जाऊँ किते भी। स्याणा, तम दादी की बात समझण की कोशिश तो करो। वा कोई अपणे दिल तै थोड़ी ना अलग करै है थमनै। बस वा तो न्यू चाहवै है कि थम भी अपणा राजी खुशी रहो। हाँ बेटा, सही कहो सै बहू, घर तै ही न्यारा करूँ सूं, मेरी आत्मा तो नहीं। अर फिर जिनकी तू गुलामी करै सै, वै तेरे अपणे कोनी, तन्नै देख के भी राजी कोनी बेटा। फिर भी दादी, किसे भी हों वे, उननै मैं पाळ्या पोस्या तो हूँ। दादी का के किम्मे हाथ कोनी था थारे पाळण पोसण में? थारै तै बड़ी होगी, उम्र तै रास सै, किमे सोच समझ के कह रही होगी थारे तै या बात। कुछ भी कह दादी, मैं ना जाऊँ इस घर नै छोड़ के, मैं अड़ै ही रहूँगा। बेटा, या बात तो तन्नै मेरी माननी पड़ेगी। तू न्यारा हो जा, कलेश तै पैंडा छुट जाएगा। अर इतनी तू कमावै ना, इतना तो किते किराया पै घर लेके रहण लाग जाएगा, तो बढ़िया टूक खा ल्योगे। धणी बीर पां पसार के ढंग तै कमा खा के नै अर रह ल्योगे। अर उरै सारा दिन झिक झिक, झिक झिक, मेरी भी आत्मा बळै, अर थमनै धंधा तै फुर्सत नी। इसा तो टेम कोनी अक 2 मिनट मेरे धोरै बैठ के थम दुख सुख की बतळा ल्यो। दादी, चाहे कुछ भी कह, मैं तन्नै छोड़ के ना जाऊँ। मैं अड़ै रह लूँगा, मैं दुख सुख पा लूँगा, पर मैं तन्नै छोड़ के ना जाऊँ। बेटा, दुख पाण आली बात कोनी, यो काम तो करणा पड़ेगा। एक बात बता, मैं मर जूंगी जबर? मैं कै दिन की सूं? मैं न्यू चाहूँ सूं कि तू मेरे जिंदे जिंदे अपणे पैरां पर खड़ा हो जा बेटा। दूसरे की गुलामी कद लग करेगा मेरा लाल? जितना मेरा फर्ज था, मन्ने पूरा कर दिया। ये मेरे पौरस तक के, ये मेरी चालदी कोनी। जब मेरी चालै थी, तो मैं अपने बेटे ने नुहा धुआ के, खुआ प्या के, अर लोगां ने धमका देंदी। इब कोनी मैं बोल सकदी बेटा। दादी, मन्ने कह दे कोई शिकायत कोन्या, बस मन्ने तेरा साथ चाहिए, तेरे साथ रहना चाहूँ हूँ। तू चाहे कितने दिन की हो, मैं ना जाऊँ। साथ तो सै, अपना तो दूर थोड़ी ना करे है, मान जाओ ना दादी का कहना। ए बेटी, यो ना माने, यो तो मन्ने गेल लेके मरेगा अर मैं इसने गेल लेके मरूंगी। जब न्यू कहण लाग रही सूं मैं, अक तू अपना घर बसा ले, अर जे मैं घणी दुखी दिखूं, तो तू अपनी जगह तो बणा रहण की, मन्ने उसमें ले जाइए। मैं के तेरे ते दूर सूं बेटा? कर लूंगा दादी टेम पे सारे काम। हाँ, तो बस। इब तो मन्ने कुछ ना है, मैं तेरे साथ रहूंगा। मेरा बेटा से, मन्ने बेरा है, तेरी मैं ही माँ सूं, मैं ही बाबू सूं, अर मैं ही पापा हूँ, अर मैं ही दादी। पर मैं भी न्यू चाहूँ ना, अक मेरे भी तो अरमान थे कि तू अपने पैरां पर खड़ा हो, हैं? बेटा, तम शहर तो जाओ हो, तेरे बाबू की तबीयत खराब हो रही है। माँ, तू चिंता मत कर, मैं डॉक्टर ने भेज दूंगा, डॉक्टर देख जाएगा। और जो काम छूट गया ना, तो घणा नुकसान हो जाएगा। ये भी ऐसा काम मिला है, जब पूरा हो गया ना, तो जिंदगी भर कमाने की जरूरत कोनी फिर। हाँ माँ, जै यो काम बन गया ना, सारी जिंदगी बैठ के खावांगे आपां। चलो ठीक से तो बेटा, फिर न्यू कहा करे, भगवान मौका बार बार ना दिया करे। तम तो अपना काम करो। और के माँ, जे म्हारी मजबूरी ना होती, तो हम के थमने एकला छोड़ के राजी थे? चलो कोई ना, चलो फिर, क्यों वार करो हो? बेटा कृष्ण, इसा के हो गया रे? दर्द में जमा ए आराम कोनी नी। ए माँ, के बताऊँ माँ, कल गोली दी थी, उन गोलियां ते तो के आराम ना होया माँ। तो फेर दिखा ले डॉक्टर के, न्यू के दर्द में रह जा है। और के काका, चाल तने शहर आले डॉक्टर के दिखा ल्याऊं। अरे वही थी बात बेटा, न्यू कहता शाम ने बैठेगा डॉक्टर। अर माँ इसा भुंडा दर्द उठ रहा से, सहन भी कोनी हो। अरे तो सांझ ताई कुकर रहेगा तू? दादी, कई बार गैस का दर्द भी बन जाया करे छाती में। जै थम कहो तो मैं हल्दी नमक की फांकी ला के दे दूँ काका ने। बेटी, किसी बावली बात करे है, बिना जान पिछाण दर्द के फाकी कुकर दे देंगे? डॉक्टरां का जांच होगी, दर्द का बेरा पाटेगा, जबे तो दवाई देई जागी। गैस तो हो से, कोई पेट में दर्द हो जा, कब्जी कब्जी हो जा, जद दिए करे फाकी फूकी, तो इसका छाती में दर्द से। और फिर गैस का दर्द थोड़ी बहुत बार का होया करे, कै दिन हो गए इसने तड़फदे ने। चल काका, दूसरा डॉक्टर के दिखा ल्याऊंगा, उस डॉक्टर के आपां लिख राखे हैं। अरे बेटा, वो छाती का बढ़िया डॉक्टर से, और मेरी उसते बात हो रही से, जान पिछाण का भी से। शाम ने जाऊंगा, इब गोली गाली ले लूंगा। अरे गोली बदलवा लिया उसका, सत्यवान का मोटरसाइकिल ले गए, किमे आराम हो जाएगा। ठीक से, जाओ दादी। सुना है के श्याणा, ये संदीप और पूनम शहर जा हैं और कुछ दिन ही उड़े ही रहेंगे। आए अंगूरी, के करण लाग रही है यो? अर तू संदीप, तेरा बाबू दर्द में तड़फण लाग रहा, अर तन्ने शहर भावे है, पहले इसने दिखा ले बेटा। दादी, मैं डॉक्टर धोरै फोन कर दूंगा, आ जाएगा, दवाई भी दे जाएगा और दिक्कत भी बता जाएगा, के दिक्कत है। बेटा, फोन में के ठीक हो सै यो? इन्हें गाड़ी में बिठा के ले जा डॉक्टर के। माँ, एक बात बता, हम रहे इसके धोरै, इसने तो कम तै कम अपना काम कर लेने दो। ए, तू तो रहने दे बस, तन्ने तो इन्ने टोरण की लाग रही से। एक काम तो सारी उम्र चलेगा, पर इसका बाबू बीमार पड़या, इसकी संभाल करो ना। दादी, कर रखी है संभाल, डॉक्टर घरां ही आवेगा और फुल चेकअप कर ले जाएगा। पूनम, एकला चेकअप चेकअप तै संभाल ना होवे, सेवा भी करनी होवे है, टेम सर दवाई पानी भी देनी होवे है, और हांडा फिराई का सौ काम हो है। करवा दिया चेकअप और यो ठीक हो गया बस। शर्म तो कोनी आंदी होगी तन्ने कहंदे ने? सेवा करण ना आड़े घणे लोग सैं, अर इन्ने इसा मौका बार बार ना मिले। जाओ बेटा, तम क्यों वार करो? हाँ जाओ भाई, म्हारी तो कदे मानी कोनी, अपना मन की करनी है। दो दिन पाछे कोनी चले जाए? टोक्या ना करे बालकां ने जाते आना। श्याणा, सै के किमे आराम? ना, मैं तो तमाशा करूँ सूं। आड़े मूर्ति बनी खड़ी रही है, किमे चा पानी बना ले ने। लाऊं चाची। अरे दिखावा ना करे, ढंग से दाब ले पां। चिंता ना करे श्याणा, संदीप ने डॉक्टर ती कह रखी है, इब आ जा है। अंगूरी, इतनी दाब देगे जे संदीप ने खबर ने, अक कोनी जाणा, तेरे बाबू की आसंग कोनी। जिसा इस पे जोर चले, इसा संदीप पे भी चलावै र। माँ। दो बात तो तू करने लाग रही है, सदा की देखूं सूं। एक आधा टाइम तो छोड़ दिया कर बिना बोली ताने मारे। न्यू तो देख ले, इब कुण सी घड़ी चाल रही है। हाँ, तो या घड़ी तने भी देखनी चाहिए ना। क्यों? अक यो मेरा बेटा है और वो तेरा बेटा था, तने शहर में भेज दिया। सब ने अपने अपने बेटे अच्छे लागे। मेरा बेटा मने अच्छा लागे है जी, मैं इसके पैंदे बैठी हूँ। अर तने तेरा बेटा अच्छा लागे था, तो भेज दिया शहर में। माँ, इसने किम्मे मत कह, इसने किम्मे कोनी दिखे। क्यों कोनी कहूँ बेटा? मौका चाहिए तमने तो माँ बेटा ने कहण का। तो मौका क्यों देवे तू कहण का? करणी धरणी तो दूर की बात सै माँ, इस तनै तो अपनी बोली भी कोनी सुहावे। कोई बात नहीं बेटा, हो जाएगा आराम। जा रे, मैं बैठी हूँ तेरे बाबू धोरै, तू वो गोली बदलवा ल्या, खड़्या होके जा। बस भाई बेटा, मने बड़ा आराम करने दे। जाणै के घंटे घंटे में गोली दे, इतनी कितनी गोली देवेगा? काका, दादी बताई है डॉक्टर ने तो देणी पड़ेगी। देख काका में कितना सुधार हो गया, ठीक होता हुआ है। हाँ, सै तो फर्क है भाई। ना ठाया के? बेरा ना माँ, 4 दिन हो गए मैं लाती ने, ना तो संदीप फोन ठा रहा अर ना पूनम। क्यों ठावेंगे? पैंडा छुटा के गए हैं, उन्हें दिखे है अक उनका बाप बीमार सै, नंबर देख लेंगे तो भी ना ठावें। इसी कोई बात ना पाओ माँ, के बेरा किते काम में बिजी हों। अंगूरी, घणी उम्र ना लेवे, पूत के पाँ पालणे दिख जाया करे। वह गए न्यू सै लिकड़ के, मसां मौका मिल्या उनने पैंडा छुटा के जाण का। अर घरां तो फेर नौकर सै थारा काम करण ने। ठीक कह सै माँ, मान ले बिजी हों, फोन नहीं ठावण पावे, तो देख के उल्टा तो कर ले। कोनी करे वह, वह तो पैंडा छुटवा के गए सै। ठीक कह स्याणा, फोन तो कर सकें थे, खुद भी ना करया उनने तो। तू ये देख ले अंगूरी, उनने जाया पाछे कै बर फोन करया है? पूछी सै के, अक हम मेरे बाबू ने बीमार छोड़ के गए थे, ठीक सै के, किमे खावे पीवे सै के, भाई हांडण फिरण जोगा होया सै के ना के? माँ, फोन तो एक बार आया उनका जाए पाछे, वो भी संदीप का ही। हाँ, तो एक बार फोन आ गया, इब क्यों बाट देखे फोन की? वह ना करे फोन अर ना ठावे। पर एक बात तो तने मैं बता दूं, जो काम तेरा जाम्योड़ा नहीं करया, वो काम इस तेरी खैरात में आयोड़ी औलाद ने कर दिया। यो कृष्ण देख ले, खाट में पड़्या था, अर यो ठा दिया सेवा करके ने। उसने कदे बूझी के पाणी की भी? तू तो इसने नौकर समझे करदी। घर का, घेर का, झाड़ू, पोछा, खेत का, क्यार का, सारा काम करया इस छोरे ने। अर रोटी ये सट्टा कमाया सै। अर या बहू चूल्हे चौके का इतना काम करया सै, कदे तने बहू नहीं समझी, हमेशा नौकरानी समझी। जिसने बहू समझी ना, वा तो तने धोखा देगी। माँ, सही कहे है तू। खून के रिश्ते इतने ना होते जितने प्यार के रिश्ते हुए हैं। जनक अर दिव्या ती मन्ने के ना सुणाई, इनकी कितनी बेइज्जती करी है, घर के नौकर बणा के धर दिए। अर आज इन्होंने म्हारा साथ दिया है। जनक बेटा, मन्ने माफ कर दे, मन्ने बहुत बड़ी गलती कर दी। काकी, नू हाथ ना जोड़े, हम तो थारे ए बालक सां। अर मेरा परिवार उजड़्या पाछे थमने तो संभाल्या हूँ। मन्ने तो थारे में ही माँ बाप का रूप देख्या है। अरे तू नू ना करे काकी। काकी नहीं बेटा, माँ बोल। माँ। हाँ बेटा, आज तो तू मन्ने माँ ही कहेगा। बस तो माँ, फिर एक माँ अपने बेटे तै क्यों माफी मांगेगी? माँ ने माफी मांगने की जरूरत पड़ेगी के? हाँ माँ जी, मन्ने थारा बेटा तै कई बार कही थी कि न्यारे हो जाओ थारे व्यवहार के कारण, पर इनने मेरी एक ना सुनी। बस ये तो एक ए बात की रट लाया करते, मन्ने मेरा परिवार चाहिए, अर काम करा तै के माड़ा माणस होया करे। सारी गलती मेरी है। उन पे तो मन्ने कदे कुछ काम करवाया नी, अर थार पे मन्ने इतने अत्याचार करे। मन्ने माफ कर दो बेटा, मैं बहुत शर्मिंदा हूँ। ठीक सै स्याणी, तेरे समझ में आ तो गई ना। मैं अर माँ तो तन्ने समझा समझा छक लिए थे, तेरे कदे कोई समझ में कोनी आई म्हारी बात तो। अर देखे, जो बुरा बखत में काम आवै ना, वो ही अपणा हो सै। आज तक जनक ए अपणा बेटा सै।